सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी करे रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु हो त कोशिश हूंदी त केस जी ॿुधणी अॼु ई मुकमल थिए। अॼु हुन कानून जो असर ख़ासि करे चीफ जस्टिस ऐं ॿिनि सीनियर जजिस ते पवंदो। चीफ जस्टिस जो चवणु हो त इख़्तियारनि खे घटायो न पर विरहायो पियो वञे। ही कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। चीफ जस्टिस ऐं पार्लियामेंट जो इख़्तियार आमू साम्हूं आहे। अवां खे नाज़रीन अहम ख़बर ॾींदा हलूं। सुप्रीम कोर्ट में प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही है। चीफ जस्टिस जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी करे रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु हो त कोशिश हूंदी त केस जी ॿुधणी अॼु मुकमल थिए। अॼु हुन कानून जो असर ख़ासि करे चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस ते पवंदो। चीफ जस्टिस जो चवणु हो त इख़्तियारनि खे घटायो न पर विरहायो पियो वञे। ही कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। चीफ जस्टिस ऐं पार्लियामेंट जो इख़्तियार आमू साम्हूं आहे। नाज़रीन अवां खे अपडेट कयूं पिया। सुप्रीम कोर्ट में प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही है। इन हवाले सां तफ़सील सां राब्तो कयो आहे इस्लामाबाद में सिटी न्यूज़ रिपोर्टर मेहदी हसन पवर सां। जी मेहदी, तफ़सील ॾिजो इन ख़बर जा। जी, सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट 2023 खिलाफ 9 दरख़्वास्तुनि ते ॿुधणू शुरू थी वई आहे। सुप्रीम कोर्ट जो फुल बेंच केस जी ॿुधणी करे रहियो आहे। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में जोड़ियल फुल कोर्ट बेंच सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर 2023 खिलाफ 9 दरख़्वास्तुनि ते ॿुधणी करे रहियो आहे, जंहिंजी लाइव कास्टिंग जेकी कई थी वञे। सिधी रीति जेको आहे अॼु केस ॾेखारियो पियो वञे। प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट जी आख़िरी ॿुधणी जेकी लाइव ॾेखारी वई। अदालती हुकुम ते जमा करायल सवालनि जे जवाब में हुकूमत जो चवणु आहे त 8 रुकनी बेंच पारां कानून जी मुअतली गैर आईनी हुई। फ़ैसिलो मुअतल करण बैदि बेंच जोड़ण जो फ़ैसिलो कयो वियो। सुप्रीम कोर्ट जो फुल कोर्ट बेंच हिन वक़्त ताईं हिकु ॿुधणी कई आहे, जॾहिं त लार्जर बेंच 5 ॿुधणी करे चुकी आहे। लार्जर बेंच 13 अप्रैल 2 मई ऐं 8 मई ते पहिरीं ॿुधणी कानून जी पाबंदी जो हुकुम ॾिनो ऐं 1 जून ते 8 जून ते केस जी ॿुधणी कई। सुप्रीम कोर्ट प्रोसीजर एक्ट 3 सीनियर जजनि ते ॿुधल कमेटी बेंच जोड़ण जो इख्तियार ॾिनो वियो। उन मौक़े ते कमेटी केसनि जी ॿुधणी ऐं दरख़्वास्त वठण जो इख्तियार पिणु ॾिनो वियो। इन खां अलावा हिन एक्ट तहत मुतासिर धुर खे 1 महीने अंदरि अपीलनि जो हक़ पिणु ॾिनो वियो ऐं वकील तब्दील करण जो बि हक़ ॾिनो वियो, जॾहिं त पाण मुराद नोटिस केस में गुज़िरियल फ़ैसिलनि ख़िलाफ़ अपील जो हक़ पिणु ॾिनो वियो आहे। इन सिलसिले में सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान काज़ी फ़ाइज़ ईसा चयो आहे त इख्तियारनि खे घटाइण न पर विरहाइण जो जेको कयो पियो वञे। बहितर समूरा इन केस खे ॿुधनि ऐं कोशिशि हूंदी त केस जी पुॼाणी जेकी अॼु ई थिए। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस वधीक पंहिंजा रिमार्क्स ॾिना आहिनि त हीउ जेको आहे मेंबरनि ऐं पार्लियामेंट में जे हवाले सां हिकिड़ो केस आहे। हीउ कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। हिन केस खे खणी नथा रही सघूं ऐं केतिरा ई केस आहिनि जेके हिन वक़्तु सुप्रीम कोर्ट हेठि ॿुधणी हेठि आहिनि। ऐं चीफ जस्टिस इहो बि चयो त पार्लियामेंट जा इख्तियारात ऐं चीफ जस्टिस जा इख्तियारात आम्हूं साम्हूं आहिनि, जंहिंजे लाइ जेको आहे केस जी अॼु ॿुधणी थी रही आहे। वकील चौधरी अकरम जेको आहे नियाज़ुल्ला नियाज़ी जे वकील तौरु पंहिंजा दलील जेके पेश कया आहिनि, जॾहिं त कुझु इन हवाले सां चीफ जस्टिस इहो बि चयो आहे त कुझु ईअं सम्झी रहिया आहिनि त हीअ जेके इख्तियारात आहिनि इहा हिकिड़ी सख़्त जंग आहे सुप्रीम कोर्ट ऐं पार्लियामेंट में। पर हिन हवाले सां अॼु जेको हिन केस जी ॿुधणी जेकी आहे मुकमल करण जी कोशिशि कई वेंदी, जंहिंजे लाइ समूरनि खे जेके दलील 9 दरख़्वास्तुनि ते अॼु जेके दलील पेश कया वेंदा ऐं हिन हवाले सां केस जी ॿुधणी हिन वक़्तु ताईं जारी आहे। जी ठीकु आहे मेहदी, वरी महिरबानी अवां जी हिन हवाले सां अपडेट करण जे लाइ। सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी करे रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु हो त कोशिश हूंदी त केस जी ॿुधणी अॼु मुकमल थिए। अॼु हिन कानून जो असर ख़ासि करे चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस ते पवंदो। चीफ जस्टिस जो चवणु हो त इख्तियारनि खे घटायो न पर विरहायो पियो वञे। ही कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। चीफ जस्टिस ऐं पार्लियामेंट जो इख्तियार आम्हूं साम्हूं आहे। अवां खे नाज़रीन अपडेट कयूं पिया। सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी करे रही है। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु हो त कोशिश हूंदी त केस जी ॿुधणी अॼु मुकमल थिए। अॼु हिन कानून जो असर ख़ासि करे चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस ते पवंदो। चीफ जस्टिस जो चवणु हो त इख्तियारनि खे घटायो न पर विरहायो पियो वञे। ही कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। चीफ जस्टिस ऐं पार्लियामेंट जो इख्तियार आम्हूं साम्हूं आहे।
अवांखे नाज़रीन अहम ख़बर ॾींदा हलूं। सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट केस जी ॿुधणी थी रही आहे। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में फुल कोर्ट बेंच केस जी ॿुधणी करे रही आहे। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो चवणु हो त कोशिश हूंदी त केस जी ॿुधणी अॼु मुकमल थिए। अॼु हिन कानून जो असर ख़ासि करे चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस ते पवंदो। चीफ जस्टिस जो चवणु हो त इख़्तियारनि खे घटायो न पर विरहायो पियो वञे। हीउ कानून ईंदड़ चीफ जस्टिस ते बि लागू थींदो। चीफ जस्टिस ऐं पार्लियामेंट जो इख़्तियार आम्हूं साम्हूं आहे।